आए दिव्या। यो काम तो सारा पड़्या है बेटी, तू फोन में बड़ी बैठी सै। ओहो माँ, पबजी खेलूं हूँ। इसमें पबजी का के काम सै बता? लुगाई कद तै खेलण लागी पबजी? तन्नै डोली ठा रखी ना, कड़ै जा? मैं तो घी ले आऊंगी उनकै तै। तो जा फिर। तो काम कोनी करे तू? मेरे बस की कोनी यार, मेरे पे ना होवे। चाले हो गए बेबे, इब काम भी घर का मैं करूंगी के, बाहर का भी, घर का भी, डांगरां का भी। ये ढूंढ की शकल देख के किसी बना रखी है। टैल वैल लगवा के बढ़िया से बनवा ले मकान, एक दिन पोचा लगा दे, तीन चार दिन ना चीत। अब रोज की रोज काम करूं, मेरे पे ना बना, ना मेरे तै सुणाया कर। 1 मिनट रुक जा, पबजी। तन्नै शर्म कोनी आंदी? बूढ़ी लुगाई नै काम बताण लाग रही तू। तू क्या खातर ल्या रखी है मन्नै? तू बूढ़ी कड़े तै, और बड़ा माथे पर टिकला लगा रखा, निरी करीम लथेटे, और सूट देख तेरे एक ते एक तू पहरे, हाथां में कड़े, सिंगार तो पट्ठा पूरा करे 16 साल की छोरी का। ऊपर का बुड्ढी हो रही, रहण दे, बुड्ढी घोड़ी लाल लगाम। कितने ना गोड्डे टूट रहे तेरे बुढ़ापे में। आए तन्नै शर्म आवै सै किमे? तेरी माँ भी यो श्रृंगार करे सै, जिसका धणी जीवै है, उसनै भी न्यू बोल्या करे के तू, अक तेरी भाभी बोलै उसनै, उड़ै के संस्कार ले रही है। चुप हो जा, मेरे पीहर तक जाने की कोई जरूरत नहीं। तो मन्नै और क्यों शर्म तो तन्नै आणी चाहिए। अड़े बैठी जब मैं फोन चलाण लाग रही थी, क्यां खातर टोके थी मन्नै? तो काम कौन करेगा? मैं तो बाहर जाऊं सूं इबे। तो बाहर तू के खसम करण जागी, अड़े कर ले काम सारा। थोड़ी जबान पे कंट्रोल कर ले, ना माथा में डोली मारूंगी, कदे जबान कटवा दूं तन्नै घणी। न्यू ना भूलै, अक तू मेरे छोरे की बहू है और मैं तेरी सासू हूँ। चबा जांगी काची नै गोड्डे तले दे कने। तो न्यू ना भूलै, यो कलयुग सै। अड़े बहुआं का राज है, सासू घर का काम करेगी, ला के दूध और सारा घर का काम कर ले। बहुत बढ़िया काम कर रही है बेटी, सोहणा घर बसाओगी मेरे बेटा का। दिख गया ढंग, म्हारे मरे पीछे तो उसकी खराब माटी करेगी तू। तू मर जा तो कलेश ए खत्म हो जावे। साची पूछेगा, यो काम मेरे पे क्यों ना होता घर का? ये तुम बुड्ढा बुढ़िया हो ना, ना तो दम कर रखा है। मैं तो खुद कहूँ इनते कि कहीं शहर में चलां, बढ़िया मकान अपना, मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी, दो रोटी बनाओ, खाओ और सो। हाँ, ये सीख आई है तेरी माँ नै, तेरे बाप नै ये सिखा के भेजी है। अगर मैं कह रही, मैंने 10 बार कह दी, मेरे माँ बाप तक ना जावे। तो मन्नै क्यों कहने लग रही? मेरे भी तो बेटी होगी, मेरी सुन लेगी के? के सुने? के सुने? जा तू जित जा रही, मेरा माथा तो खराब करे ना। और कोनी करूँ काम, आके तन्नै खुद नै करना पड़ेगा। कोई बात ना, आण दे छोरे नै, आज मैं बताऊं उसनै। कई दिन मन्नै देखदी नै, तू ये छड़दम तार रही है, फोन नै ले सर बैठ जा लेकर नै, के बात है? धमकी दे है। धमकी ना, धमकी दे के? धमकी को ना दिंदी। फिर? मैं तो तन्नै समझाऊं हूँ, ढंग तै काम कर ले, घर बसाणा सै तो। मेरे तो समझाने की जरूरत कोनी, चल लिकड़। हाँ। और टीकड़े छेत लिए, कदे आंदे। ए, छेत लिए, डोली लेके जा रहे, टीकड़ा मांग के खा लेगा अम्मा तै। यो न्यार कोनी दिखदा के? कौन काटेगा इसने? वो डांगर कितनी देर हो गई डा डा करन लाग रहा, मेरा सर में दर्द हो गया वा आवाज सुन के ना। अरे पट्ठा बा के इस ढाल के अड़कड़ जाओगी। तन्ने नहीं दिखदा यो काम? उल्टी बोले है, हैं? मैं करूंगी घर का काम? न्यार की जगह तेरी मुंडी दे के ना गंडासा में काट दूंगी घुमा के ना। तो घर की बहू तो तू है। तू बताओगी के? ये बात है, मेरी भाण ने क्यूकर बोला सै, शर्म आवै तन्ने किमे? काम तू करेगी, वा करेगी? मैं कह रही, मेरे तो काम कौन करेगा काम है? अरे छोरा, बात कर ली, मेरे तो आगी समझ में। काम कौन करेगा? मेरे भाई का हाथ लगाने की जरूरत ना है। ओए, शर्म आवे तन्ने किमे? ओहो, बड़ी बात। सारा कुण तो शेर बनन नै हो गया तैयार। ए, देख तो ले, सुसरा लागू तेरा, देख तेरा सिर। फिर सुसरा लागे तो के सिर पे बैठेगा? कोनी करूं मैं पल्ला। अरे थारे लखण सै ही ना जो तुम इज्जत करवा लो। थाने तहसील दिखा दूंगी 1 मिनट में। तो किमे कोनी दिखाओगी? तन्ने इब तेरा करा दूंगा काम मैं तेरा। चल, चल, चल। तेरा काम है। या तो होनी सै, इसने घर कोनी बसाणा। मैं तो घणा ही घर बसा लूं, तू ही ना बसण देती मेरा घर। तू कसम बोला, देख ले, जीभ काट दूंगा मैं इसकी। अरे भोंकण दे ना, भोंक रह जाएगी दो घड़ी, मर ले परे ना तू, चाले। ए, मैं मार लेण दे ना इसके तीन चार, जद अक्कल आओगी इसके। ए बेटी, के अक्कल आवे थी? बेशरम सै या। हाँ, बेशरम सूं मैं। अक्कल तो इब थारे लगाऊंगी। मेरे ऊपर हाथ ठाके तुमने बहुत मोटी गलती कर दी। अरे बेटा ना है। रहण दे, क्यों करवाओ घर का? ये भी जबान लड़ाओ सै। जमा न्यू कोनी दिखत। टिक जागी निचली के। जमा ए शर्म ए कोनी जमा ए। शर्म तो मैं बताऊं क्या होया करे। इब तलाक के पेपर आऊंगे घर ने। चल। दिव्या। ए बहू। माँ देख ले, क्यूकर बोला, देख ले। वा गई लिकड़ के तेरी बुआ। लिकड़न दे। इसी जरूरत कोनी मन्ने बहू की। जान दे ना माँ। के जान दे, ढूंढ का नाश कर दो। ठा दो टुमटीला इसका। ना बसण दियो। नू तो देख ले माँ, नू देख ले। आराम तै ना गाड़ी जा। जीजी, 24 घंटे बाहर फिर के भी काम कोनी चाले, थोड़ा बहुत घर का काम करवा दिया कर। तू इस घर में काम करण खातर ल्या रखी है, अर जब मन्ने काम करणा हो तो मेरे सासरे में थोड़ा काम करूँ हूँ, अड़े क्यों करूँगी? तो अपने सासरे में बैठना भी सीख ले, उरा आवे के लेणे फिर तू? ना तो मैं तेरी कमाई की रोटी खाती, अड़े मेरी माँ रहे है और यो घर भी मेरा माँ बाप का सै। आगी समझ में? इस बात ने मेरे तै मत समझावै कि मैं क्यों आऊँ और क्यों नहीं। मन्ने तो कही कोनी कि यो घर मेरा सै। मन्ने बेरा है कि जितना हक मेरा है इस घर में उतना थारा भी है, लेकिन जब इस घर में आओ हो ना तो काम का भी हाथ बटा दिया करो, एकली लागी रहूं हूँ मैं। मैं ना रहूं जब भी करे ना काम ने, अगर मेरा आणा तै काम बढ़ जाए है। तो तम ना रहो तो कम तै कम तसल्ली हो जाए इंसान के। इब तो तमने 6 महीने हो गए उरे ही पड़े हो तम, ना किते जाण का नाम लेंदे। यहीं रहूंगी मैं, ना जाऊं किते भी, तन्ने के मतलब इस बात का? मन्ने तो के मतलब होवै था। बस तो, लेकिन अपनी जुबान ने बंद रख कर सारा घर का काम कर लिया कर चुपचाप। मैं तो करण ही लाग रही हूँ काम। फिर क्यां खातर गिणा रही है? मैं तो यही चीज समझाऊं हूँ कि अपना घर बसा लोगे ना तो फायदे में रहोगे। समझाने की कोई जरूरत नहीं है मन्ने, मेरा घर बसाणा है, खूब बढ़िया तरीका तै बेरा है। तेरे में जितनी बुद्धि है तू अपना दिमाग लगा। मैं तो लगाणे लाग रही। मेरा कपड़ा धो के सुखा दिया? सुखा दिए थे, जाके प्रेस कर लियो। मेरे पे टाइम कोनी इतना घर का और भी। क्यों? के करेगी तू? डांगरां का भी करके आणा है, मैं घर घर के काम में लागी रहूंगी के? पहले उन कपड़ां का प्रेस कर ले, झाड़ू काढ़ के ना, फिर डांगरां का काम करके आइए। जीजी, इतने भी बड्डे कोनी हो तम कि सारा काम थारे तै आगे आगे करके दूं। बड़ी कोनी मैं? के कहणा चाहवे है? मैं तो किम्मे कोनी कहूँ। फिर? जो मन्ने कहना था वो कह दिया, मन्ने काम कर लेण दो, जाओ। बालक ना रह रही मैं, अरे या बात भूल ना जाइए, तेरे तै बड्डी हूँ, आगी समझ में? तो बड्डे वाले काम भी कर लो। काम तो आज मैं बताऊंगी छोटे बड़े के कौन से हैं। आ जाण दे भाई ने, जब तेरी देही ना रंगवाई ना, फिर बताऊं कौन नापै तन्ने फीता तै छोटी बड़ी ने। बस यो ही कर सको हो। जब छोरी अपना घर कोनी बसावे ना, तो अपने घर ना आके अपने भाई का घर ही उजाड़े है। अर वो ही काम तम करोगे, कौन सा दुनिया तै न्यारी चालोगी? या बहू घणी सिर पर नी चढ़ा रखी है, के के बोलण लाग रही, बेरा है? के बात होगी? मैं नू कह रही हूँ माँ, मेरे तै नू बता दे, इस घर में मेरी इज्जत सै या ना? क्यों कोनी सै, जब्बे तो रहण लाग रही इस घर में। तो वा क्यूकर गिणाण लाग रही, तन्ने 6 महीना आगा फालतू का फिजूल का खाण लाग रही तू अड़े। ना, उसकी कमाई का खावे के तू, हैं? तो या बात उसने कह, उसके दो चार रैपटा टेकेगी ना, आपे अकल ठिकाणे आ जावेगी। भाण बेटी ने क्यूकर बोल्या करे। तू चिंता ना करे, मैं समारूंगी उसने। देख, कह क्यूकर दी उसने या बात? कित सै वा? झाड़ू काढ़ रही चौक में, ऊपर तै काम नै और नाटगी, के कपड़े का प्रेस भी कोनी करूं। किम्मे काम की कह के देख लूं, सीधा जवाब दे है। बोलण का तो सूर सै भी ना उसने। सही कही है किसे ने, लातां के भूत है ना, बातां तै ना मान्या करे। आगे धर के ल्याऊंगी मेरी सासू की ने देख, और तू एक भी काम का हाथ नहीं लगाओगी, हो ले भीतर ने। कोनी करूं मैं तो, और बढ़िया है माँ, कही है उसने, समझ में जद आओगी। कहूं कोनी, मैं तो इब डंडा ठाऊंगी, देही ने तोड़ूंगी देख। बढ़िया रहोगा, अपना आप ठिकाणा आ जाओगे। अब तू जा कित रही थी? मैं तो बाहर नै गई थी। के बात, जी कोनी लाग्या घर में? घर में कड़े जी लागा माँ, एक वा दिखे तने, वा शकल की भूरी है, भीतरले में काला भरा है उसके। तो क्यां तै उसका मुंह लाग्या करे? तो वो मन्ने शकल भी बुरी लाग गई उसकी। अब तू बता, इस घर में क्यूकर डट जाऊं मैं? तो उसने भी बाहर क्यूकर काढ़ दूं, नू बता। जब उसके ये कर्म रहे ना, एक दिन तो कढ़ी जाओगी इस घर तै। कोई बात ना, इब तो देख के रह लेगी या। तो सींगां माटी ठाऊंगी मैं इब। सिर पे तने ठा ली माँ वा, जब तू शुरू में उसने कहवे ना, तो इतनी जुबान कोनी निकले। ऊपर तै मेरे तै बतावै, छोटा बड्डा कौन सै अर कौन नहीं। कह कौन सा कह के तू उसने, मन्ने आके सुनाण लाग गई। थोड़ी कही है मन्ने। तू भी कहूंगी, मेरी बहू ने किमे गलती कर दी, बताई क्यों ना? मैं किमे कोनी कहूं तन्ने। हाँ, तो मेरे लेके दे सुसरी के। आप समझा दूंगी। आए डंकनी, खड़ी हो। के कही छोरी तै तन्ने? माँ, मन्ने पहले तो आगे ना, के कही है उसते? तो माँ, मन्ने के गलत कह दिया? मन्ने सिर्फ इतनी कही है, मैंने कहा तू अंदर कपड़े पड़े हैं, उन पर प्रेस कर ले जा। क्यों कर ले? यो उसका मायका है, आराम करेगी। सासरा में घणा ए काम करे है। मायका दो चार दिन का हुआ है, ना के नू के उरे। बताऊं, उसका घर है यो, जितना जी करेगा जावेगी। तू कौन है बोलण आली? तो माँ, रहण तै कौन नाटै है? कम तै कम नू तो देख ले कि इस घर में रह रही है, थोड़ा बहुत काम में हाथ बटा दे। मैं भी इंसान हूँ, मेरे भी थकावट होवे है शरीर में। वा जब ना आई थी, जब भी तो करया करती, उसका आती के हो गया बेबे? हैं? काम फालतू हो गया के? काम तो वो ही है। अच्छे सिखाण लाग रहे हो माँ तम तो। मतलब काम की कह दी तो मैं बुरी, अगर वा गली गली फिरी आवे फेर वा ठीक। मेरी बात सुन, मेरी बेटी के बारे में जे एक भी शब्द काढ़्या ना अपने मुंह तै, तो ये जबान ना हलक तै खींच ल्याऊंगी, समझ गई? अपनी हद में रह लिया कर, घणी ऊपर ना उछले। बहू है ने, बहू की तरह रह, मेरी दादी ना बने। मैं तो बहू की तरह ही रहण लाग रही हूँ, लेकिन एक बार थम देखो, थम के करण लाग रहे हो? थारी इस कमी के कारण आज जीजी अपने घर ने छोड़ के इस घर में उल्टी पड़ी है। Our new देखो, गाम राम के कहे है थारा। के कहे है? के कहे है? म्हारा घर में किम्मे होता हो, दुनिया ने के मतलब है? अर तेरी हिम्मत होनी नहीं चाहिए बोलण की। तेरा आगा के ना खाती है छोरी। मैं नहीं बोलती। जब तक हम जीवां हां ना, तो म्हारी चालेगी इस घर में, तेरी ना चाले। मैं नहीं बोलती हूँ माँ, गाम बोले है। मुंह पे बोलने की हिम्मत कोई नहीं रखदा, लेकिन पीठ पीछे बात बनावे है। बोली जागा, मन्ने के मतलब है गाम तै? पर मेरे घर में जब मेरी बेटी की बुराई होगी, उसके बारे में कोई भी किमे कहेगा, तो बर्दाश्त नहीं होगी, समझ गई? काम तै काम रखा कर। के बात होगी? तू रोण क्यां तै लाग रही है? रोऊं भी नहीं क्या? तम नू देखो, सुबह तै लेकर शाम तक मेरी गेला के सलूक होवे है इस घर में। तमने तरस कोनी आंदा मेरे पे? तू मन्ने किमे बताओगी जद्दे तो बेरा पटेगा। नू के मन्ने सपने आवें, बता। बेरा तो तमने सब किमे है, बस जाण बावले बणो हो। तमने कोनी बेरा, थारी भाण अर माँ क्यूकर का बर्ताव करे है मेरी गेला। तो तू नू बता, ये मेरी भाण ने मैं कुकर कह दूं अक तू उसके घर ने चली जा, कितनी दुखी होके आड़े आ रही है। सबने उसका दुख दिख रहा है, मेरा किसे ने कोनी दिखे के? थम एक बात बताओ, सारे घर का काम करने के बाद भी मन्ने ये सब सुनने ने मिला है कि तू म्हारी छोरी ने देख कर जले है, इसने देख कर खुश कोनी। तो मेरे जी पे के बीतती होगी? तो तू एक काम करया कर ना, क्यां तै उसके गेली बात मारया करे, अपना काम पे ध्यान रखया कर, किमे बात कोनी होंगी। जब चार आदमी एक घर में रहे ना, तो काम भी बताणा पड़ जाए है। लेकिन ना, माँ ने तो एक चीज ठान ली कि वा उस घर ने छोड़ के आएगी ना, तो उसने बैठी बैठी ने रोटी मिलनी चाहिए। अगर उस पे एक गिलास भी उठवा दिया ना, तो पाप की भागी मैं बनूंगी। देख स्याणी, मन्ने कोनी बेरा तू के करेगी के नहीं, लेकिन माँ ने मैं भी नहीं कह सकता, क्योंकि तन्ने बेरा है घर में उसकी चाले है, बाबू की भी कोनी चालदी। औरत यहीं तो मजबूर हो जाए है, जब उसका आदमी कभी भी उसका साथ नहीं दे सकता। परिवार में औरत ने बुराई जदे मिला करे, जद आदमी स्टैंड कोनी लेंदा। स्याणा न्यू कहा करे कि खुट्टे के ताण बाछड़ू कूद्या करे। जब खुट्टा ही मजबूत ना हो, तो बाछड़ू कित तक कूद जाएगा? जद मेरा धणी काम का कोनी, तो घर का की हिम्मत तो पड़ेगी मेरे ते बोलण की। तो तू नू बता, मैं के करूँ इस बात में? मैं तो वो ही करके दिखा दूंगा। इब काल ने उसती कह दी, तो माँ नू कहेगी कि तन्ने तेरी भाण सुहांदी कोनी इस घर में। तो मन्ने दे दो जहर। रोज रोज घुट के मरने तै अच्छा तो इंसान एक के बार में मर जा, उन्हें तकलीफ ना होवे। तू किसी बात करण लाग रही है? तन्ने जहर क्यों दे दूं भाई? तो मेरे पे बर्दाश्त नहीं होंदे ये ताने। ठीक। अब तू दूसरे के घर में पड़ी है, यो तेरा घर कोनी। जे यो मेरा घर नहीं तो जोण सा मेरा घर है, मन्ने उस घर में छोड़ आओ ना। पागल हो रही है तू, छोड़ आ। ब्याह के ल्या रखी है, भजा के नहीं, समझ गई? रात तो कह दी है ये बात, दोबारा ना कह दिए। तो जिकर छाती ठोक के सारे समाज के सामने तम हाथ पकड़ो ने, नुए छाती ठोक के घर वालों के सामने भी खड़े हो जाया करो स्टैंड लेके। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं बाबू तै बात करूँगा। रोवे ना, आंख्यां ना फोड़ लेगी। तन्ने घर का नाश करया। मन्ने क्यों करा? अरे छोरी की मेर ले लेके घर ना बिठा ली। फिर मेरी गलती है के इसमें? छोरी की मेर तो लेवेंगी, उसमें कोई कमी कोनी। अपने घर ने आके बैठी है, उसके या ही सुहान कोनी। बहू के पीछे पड़ी रहेगी। हाँ, तो कहवे क्यों? अरे तन्ने शर्म आनी चाहिए, सारा घर का काम करे, खेत ने संभाले, और फिर तू उसने तासे। परेशान करे है, बहू काम करण की होया करे। तो छोरी आड़े आगी, थोड़ा बहुत तो हाथ बटवाना चाहिए उसने भी। क्यों काम करेगी वा? बैठ के ऐश करेगी, उसकी माँ जीवे ही बे, मरी कोनी। तेरे बरगी माया की वजह ते छोरियां के घर उजड़ रहे हैं। क्यों? थाम मेर ले लो हो और उनका हौसला बढ़ जा है, फिर सासरे में लड़ाई करे हैं। के बात है? आपकी किमे लागती कोनी वा, हैं? मेरी लागे है। हाँ तो फिर उसके कानी बोलना चाहिए। बेचारी के ऊपर के बीत रही, थमने बेरा है? माँ बाप ने सही कानी बोलना चाहिए जब घर बसे हैं। के गलती है म्हारी बेटी में, बताओ एक बारी। कोई कमी कोनी, 6 महीने हो गए इसने घर में बैठी ने। जै अगले ने तलाक के कागज भेज दिए तो, और इसके मन में तो थोड़ी सी भी शिकन कोनी। और कोई छोरी हो ने रो रो के मर जा। मेरी छोरी चिंता क्यों करेगी? मुश्किल तै पैंडा छुट्या है उसका तो। उसकी सासू बेरा है कितनी चंडाल है, अर इसा ए बटेऊ है, क्यूकर रह लेवै उस घर में? किम्मे चंडाल कोनी, मैं के जाके कोनी आ रहा, हाथ जोड़ें अगले। अच्छा, अपनी बेटी की कमी दिखे है, किसे बाप हो आप? मैंने पड़ोसियां तै बात करी थी, बोली जी गली में खड़े हो के जुलूस काढ़े है या। सब पे विश्वास है, अपनी बेटी पे भरोसा कोनी। वा झूठ बोले है के? बेचारी रोई जा है पड़ी पड़ी। मैं देखूं उसका हाल के हो रहा है। स्याणी, छोरी आड़े बैठी है ना, अपनी इज्जत जा है। मेरी बात सुनो, म्हारी छोरी में कोई कमी कोनी, पहली बात तो सुनो, ठीक? और दूसरा ब्याह लूंगी उसने। छोरां की कमी है के उसके खातर? और दूसरी जगह भी न्यूए करया तो इसने? किम्मे ना करे, यो तो घर ए इनका इसा है बेकार। कुणबा कति गंदा पड़्या है, टिकणे ना दे छोरी ने। तू तेरी छोरी ने तेरे सर पर धर के राख, बहू ती किम्मे नहीं कहेगी, बात सुन ले। कहूंगी, जब मेरी छोरी के बारे में बोलेगी तो वा खूब गलती होगी तो कहूंगी। बोल ना। तो गलती सै ना उसकी, थमने के बेरा, थम तो लिकड़ जाओ हो। मैं सारी चीज देखूंगा घर में के चल रहा है। देखते तो कोनी, आंख बंद करके बैठे हो, थमने बहू सही दिखे है बस, और हम सब गलत। एक दिन इसा होगा, इस बहू ने पार करेगी तू आड़े तै। या पे पार हो लेगी, लखण इसे हैं इसके। अर तू कोनी माने है? मैं क्यों मानूं? सही हूं मैं अपनी जगह। उजाड़ दे, बढ़िया, फिर रोओगी ना, आगे पीछे नहीं हूं मैं। मैं बसाण आली हूँ, जब यो घर बसा रख्या मन्ने। फिर तेरी छोरी का बसवा दे। उनका तो परिवार ए बेकार है, वे बसाण जोगे कोनी। उनने काढी सै मार कूट के या, थमने के बेरा? अगले तलाक के कागज आवैं ने, उनने जवाब दे दिए फिर तू। आ जाएंगे तलाक के कागज, इसे तलाक 10 हुए हैं, पड़े रहेंगे मेरे सुसरे, मन्ने के आग लगानी है उनके, और ब्याह दूंगी बस। ए, क्यों आंख्यां पट्टी बांध रही है? शर्मा ले थोड़ी सी। मेरे ना बंध रही है पट्टी, थारे बंध रही है। अपनी छोरी का दुख ना देखते थम, और सबने देखो हो। छोरी दुखी? हाँ। सवेरा नहावै है, 1 किलो लिपस्टिक लावै है, नू कोनी बेरा ने पीहर में आ री हूँ। कदे उस घर बैठी, कदे उस घर बैठी। वा तो मन्ने कही उसतै, बेबे नू बेड पे ना पड़ी रहा कर, बेचारी रोई जाया करती। जब माननी है वा किते जाके ने। गीता के उपदेश तू ए दे है सारे। हाँ, मैं ही देऊँ अच्छी शिक्षा। थम तो उसतै ना 2 मिनट बैठ के बात भी ना करो, उसका दुख बांटना चाहिए। थारी बेटी है वा, कोई और कोनी। ठीक सै, मेरा माथा और फोड़ दिया तने तो। माथा तो मेरा खराब कर दो थम आके ने। ठीक सै, मैं किम्मे कोनी कहूँ, उजाड़ ले घर। ना बोल्या करो हमने किम्मे भी। उजाड़ ले घर। नाश की जड़ तो या बहू है। मौसा, यो के ड्रामा रच रख्या थामने? ये अच्छी बात तो है नहीं। के कहण लाग रहा हमने? अरे तेरी भाण ने। ना मौसी, मेरी भाण ने नहीं, तेरी बेटी ने। तेरी बेटी एक की दो लगावै तेरे आगे, जब यो रोला माचे है। तन्ने कौन कह है मेरी बेटी एक की दो लगा है? तेरी भाण ने सिखावे ना, उसका सिखाया बोलण लाग रहा तू राख ने। मन्ने मेरी भाण ने तो बात ए कोनी करी, ठीक सै, थारे पड़ोसियां ने बताई है, सारा बिघन की जड़ या छोरी सै। पड़ोसी तो घर पाटण क्यों है, क्यों उनकी बात न माने है तू? अरे जब ब्याह दी थ्या दी, अपना घर बसाओ, तू मेर ले ला री। बड्डे स्याणे आदमी कहंदे आए मौसी, जिस माँ ने बेटी की मेर ले ली ना, वो घर कोनी बस्या करे। या बात समझ में कोनी आवै इसके, मेरे तो सिर पै हो भाई। एक बात बता दे मौसी, आज तक मेरी भाण ने कोई गलती करी है, मेरी माँ ती कही है, मेरी माँ ने के कही है, तो थम सुलटो, हम बीच में कोनी आंदे। बता दे, आज तक कदे मेरा बाप आया हो, मेरी माँ आई हो? ओ तेरी बेबे नू किस चीज की कमी है, नू बता ने। इतना बढ़िया परिवार है, सब किम्मे आगे तै आगे मिला है, बता ने। कमी कोनी, टिकण कोनी देंदे, ताने बताने। रखा है? मेरी बेटी ने किम्मे कहोगी तो दुख कोनी आवैगा, हैं? जा अच्छी ढाल रहण दो तो रह ल्यो, नहीं खामखा की वाए बात है। ना तो ले जा अपनी भाण ने, हमने क्यों ले जा? ले जाऊं कोनी, लोग हंसाई होगी, पंचायत होंगी, चौकी थाने होंगे। क्यों लेके जाओगे? थारी औकात सै उसको रखण की? देख, माले रिश्तेदार सै अपना। एक तो औकात और हक की बात बोल रहा सै यो। ये हक की बात सै इसकी। तू तो किसे सिर पर चढ़ जा जिद्दे। सुन, चल ठीक सै, मेरी भाण में गलती है ना, मैं मेरी गलती मान लूंगा मेरी भाण की तरफ तै। मैं क्या यार, तम मेरे आगे ना पांच थप्पड़ मार लियो, सात थप्पड़ मार लियो, मैं नू कोनी कहूंगा क्यां तै मारो हो। अर थारे आली छोरी पे गलती कढ़वा दे। फिर तेरे आगे तो गलती कराए कोनी। घणी चातर सै ना वा। ओ भाई, म्हारा सिक्का खोटा है। तो सही कहे मौसी, और जोड़ म्हारा ही होई है। हम इन्नो कोनी बेरा म्हारी बाहण के किसे संस्कार है। भाई, नू भी बताया करे, म्हारी दासी खाती है। तू कहेगा के? हाँ, कह दे। में कमी है, रहन दे, रहन दे तू। मैं एक की बात बोल दूंगा, के मेरी बाहण और के मेरी माँ और के मेरा बाप हो, गलती आला कनी गलती करूंगा और सही आला कनी सही बोल लूंगा। संदीप भाई, कमी म्हारे ल्यां में है, अर मन्नै दाऊ समझा ली, या कोनी मानदी। कोई आप कितने कोनी। मौसा। म्हारे में कमी बताण लग रे। घणा थूक बोलणा अच्छा कोनी। वा छोरी बुरी लग गई इसने। इसने तो, हाँ, इसकी भाण ने लागण लाग रही, इसने भी लागेगी। मौसा, मैं घणा बोल के मुंह कोनी दुखांदा, मैं मेरी बाहण ने ले जाऊंगा, या अपनी बेटी ने राख लेगी, के साल रखो, के साबत उम्र रखो, ठीक सै? ओ संदीप, हाथ जुड़वा ले भाई, किमे तो मेरी बेइज्जती हो ही रही है, छोरी घर ने बैठी है, अर बहू ने तू ले जाएगा, मैं तो किते मुंह दिखाण जोगा कोनी रहूंगा। फिर हम बेइज्जती करवावां हां, ये बेइज्जती करवा रहे हैं। जाएगा ना, जब ले जाएगा अपनी बाहण ने हो, अर वा बैठेगी उस घर में, जब बेरा पाटेगा, इनका जी पे के बीतेगी। सुने, चौड़ी छाती करके ले जाऊंगा, रुक्के मार की, ठीक सै, मैं भूखा रह सकूं हूँ, मेरी बाहण नहीं मौसी। मेल करे में बहुत घणा फर्क होया करे बेटे, बावळा हो लिया तू तो। यो बहम काढ दिए। हाँ, बहम था। सुने, और आने लखा कान खोल की सुने, संदीप चोटी आला कह दिया रे, कमजोर दिल का कोनी, बाहण के प्रति को गलत कोनी सुणूंगा। आला ने जीता मार दूंगा साला ने। हाँ, क्यों अपना छोरा घर उजाड़न लाग रही है तू? मैं क्यों उजाड़ूं? फिर मान जा ना, मेरी गलती कह दे। मेरी गलती जब सै ही कोनी। छोटा बाप की हो जाएगी ना? हाँ, छोटा बाप के थाम हो जाओगे। चल, हाँ, छोटा बाप के कोई बात कोनी। मौसा, वाए बात है, क्यों खामखाई रोला मचावे? राड़ ते तो बाड़ अच्छी हो है, मैं मेरी बाहण ने ले जाऊंगा, कोई बात कोनी। जै संदीप तन्नै मेरी बेइज्जती करनी है तो बेशक ले जा भाई। मौसा, मैं बेइज्जती कोनी करता। मैं तो बीच में चला फंस गया। तेरा घर परिवार करे है, तेरी औलाद करण लाग रही है, ठीक सै? नी ना ये नहीं जीण देंदी, नी ना छोरी नहीं जीण देंदी, मैं करूँ तो के करूँ? जी इस घर में रोजाना कलेश माचेगी ना तो बरकत हो है, अर के तो नुकसान होगा, के कौन सा कोई आदमी मरेगा। वो काम थारे घर में को दिन में होने वाला, थारे घर में होनी आगी होनी। अरे ओ छोरे, कम बोले एक तो। या छोरी जब तै आई ना, जब तै इस बहू ने हाथ लगा रखे म्हारे, के बात? ऊपर तो पड़ी थी क्या? फिर काम कौन करदी? ठाली बैठ की कौन खुआवा? करे काम? क्यों करेगी या काम? रुक जा संदीप, तू एक काम कर ले ना, बिना एक आपके घर ना चली जा। क्यों चली जा? रोला है कोनी होगा। यो बहम काढ दे दिमाग ते। अर जे चाह है तो चली जांगी, तन्ने बेरा पाट जाएगा या बहू ठीक सै। कित्ते कोन जा तू, सांप की ढाल कुंडली मार के बैठी है, तन्ने तो नाश कर दिया। या बदनामी हम कोनी चढ़वावां। तड़कै नू कहेंगे, सुण, तड़कै नू कहेंगे, उसका भाई आया था, उनने कढ़वा दी माँ बेटी। मैं मेरी बाहण ने ले जाऊंगा, री बात करूं मेरी बाहण ते, देख, दिन मैं तारे मैं दिखाऊंगा। अरे जा ना तू, ठीक सै। तेरे सत्तर देखूं मैं, चाल निकल उठा था। के लेण आ गया इब? छिक लिया के अपने घर आला तै? आगी इसकी याद? माँ, मैं लेण आया हूँ। मैं ना भेजूं। जिसने मारी पीटी ना मेरी बेटी, मैं ना भेजूं। माँ, भेज दे ना, कद तक रखेगी घर में? तू तो चुप हो जा। अरे मन्ने तो नू लागे है, तेरी ए चाल सै या, तन्ने बुलाया होगा यो बटेऊ। माँ, ऐसी बात कोनी, आगे तो लेण आए हैं, तो बेइज्जती करके भेज। तो मन्ने जाणा है, मेरी मर्जी, मेरा बटेऊ, तेरा बीच में बोलण का के ना बनता। तो फिर चली जा ना तू। ना जाऊं। क्यों चली जा? यो, मेरी बात सुन। वो तो या कहता है, जब तक यो नाक नहीं रगड़ेगा ना, अपनी बेटी ने इसका गेल भेजूं कोनी। के बोलण लाग रही है बटेऊ, नाक रगड़ेगा? हाँ। यूं तो आज मैं राजी खुशी लेणी थी ना, थारा समझ में आओ तो घाल दियो, या तो मेरा साला फोन आ गया जित मैं आ गया लेण, नहीं समझ नहीं आओ तो टाल कर दियो। देख लिया, आ गई ना सच्चाई, इन्हें बुलाया सै, के बात रे? तो माँ, घर बसाया करो, उजाड़्या नहीं करा छोरी का। कै दिन बैठी रहेगी यार? तो मारण खातर है के छोरी? ना तो बरत देख लियो इसने, कितना काम करे सै या। बटेऊ, इन्हें समझा देता हूँ। या कितना काम करे, नू देख लियो तो हमारा इसने। कदे चार आंगली लाई थमने इसके? ढोंग करा झूठे। रहण दो, भूल गए वो दिन? कितने थप्पड़ मारे थे मेरे, मेरी थी किमे गलती? सारा घर का काम करो, फिर सुणन ने मिले। आपकी बेटी किसी आपने बेरा कोनी के, नू देख। मन्ने बेरा सै, या तो कोनी मानदी। हाँ, तो तू एक बात बता ना, घर में दो बर्तन होंगे तो खुड़केंगे वे? मन्ने तेरे ते बात ना करनी। इतने खुड़केंगे कि सारे फूट ए जा। तू चुप हो जा, बोले ना। मैं मेरी बेइज्जती कराण कोनी आया, तम छिक लो ना, जित भेज दियो। अरे जा ना फिर, कौन कह है? म्हारी बेटी कोई इज्जत कोनी, म्हारी इज्जत कोनी। माँ, तम लड़ो हो मेरी गेल्या, जे मैं अपने घर में जाके बैठ जाऊं, फिर क्या होगा? तू चली जा ना, नाश की जरूरत तू है। यो मेरे माँ बाप ने कोनी सिखाया, ना मेरे संस्कारों में यो सब है। जबान, जबान संभाल के। तेरा कहने का मतलब के है? तू पाना छोड़ दे ना म्हारा, चली जा ना, यो घर बस जा। मैं चली जाऊंगी ना तो थमने टूक कोनी, ठीक है? खतौली में पड़े पड़े सिड़ोगे, या सही सी। सीधी बात माँ, मन्ने देख कर राजी कोनी तेरे बहू बेटे। वो तो मन्ने बेरा है। जांदी क्यां तै कोनी। कसूते काम हो रहे हैं। आप बाप हो इस बेटी के। अरे बटेऊ लेण आया था घर ने, शर्म आई तने? बोला ईब ले जाएगा और जान तै मार देगा फिर। ना ना, नू थोड़ी ना बेरा है। वो दिन भूल गए, रोती आई थी इस घर में, इसे बटेऊ ने हाथ ठाए थे मेरे पे। बेटी मेरी है, जानू हूँ तने, सारे फंड कर रही है तू। ए भगवान, मेरे तो कति करम फूट गए, यो आदमी मेरे पल्ले पड़ गया। कौन सी मनहूस घड़ी थी वा, जो म्हारा दुख समझता ए नहीं। राख ले इसने, कमरा और बनवा दे इसका। हाँ, बनवा दूंगी। राशन कार्ड में चढ़वा लिए। चढ़वा लूंगी, और बोलो, थम हो जाओ एक कने। हाँ, कित ठा है वो बैग? अपने घर ने जाऊँ हूँ। बढ़िया है, सुध आगी तन्ने तो, लिकड़ फिर उरे तै, चल। माँ, जिस कारण तू ये सब करण लाग रही है ना, देखिए तन्ने एक दिन ऐसी माटी चटा के जागी, तू याद रखेगी। मैं नू कहूँ रहण दे, जाती जाती किमे लेके जागी, चुपचाली लिकड़ जा उरे तै। तू तो चाहे नू थी कि मैं अकेली रहूं, मेरा ए राज रहे इस घर में। कोई नहीं, मन्ने होण ना दिया। कोई नहीं चाहता नू अकेली रहवे कोई, ठीक है? लेकिन अगर नणद आके ना अपनी भाभी के ऊपर राज करण लाग जा, तो वो घर कोनी बसदा। हाँ तो, जड़े तेरा बस है ना, जाके बसा ले, छूट है तन्ने। जाने लाग रही हूँ माँ मैं तो, ठीक है, लेकिन मैं एक बात बता दूँ थारे ते, काम धंधा करने ते कोई कमजोर कोनी होंदा, ना किसे का शरीर घिसदा। तू तो घणी ए माड़ी होगी थी, जब भी तो रोज की रोज ताने सुने थे मेरी बेटी ने। इसे लक्षण बद्दल तो वो अपना घर छोड़ के आड़े बैठी है, और वही से फिर लक्षण के कर रख्या है? किसे लेके भाज रही है? ठौड़ ठिकाणे बैठी थी अपने, ठीक है, वो तो उसका बटेऊ काम का कोनी। लिकड़ जा उरे तै। बेलखणी, बढ़िया सै छुटकारा मिल गया हमने भी, चैन तै जी लेंगे हम कोई दिन। दिव्या, आए तन्ने रोटी कोनी बनाई के इब ताई? मन्ने आप भूख लाग, भूख मन्ने भी लाग रही है माँ। तो तू बना ले ना। कितना सारा काम पड़ा है माँ, और रोटी मैं बनाऊंगी, मेरे पे ना बने। तो मेरे ते बनेगी? तन्ने नू बेरा है, तेरे चक्कर में वा बहू काढ दी मन्ने, हैं? मखा कोई ना, या छोरी आराम ते रह लेगी, अपना काम कर लेगी। मन्ने नू ना कही थी माँ, उसने घर ते बाहर काढ दे। आगी समझ में? जे इतना ही काम करना, तो उड़े ही ना कर लूं मैं। अरे, तू के कहण लाग रही है? मतलब, मेरे पे काम ना बने माँ। तू जो बटेऊ कहवे था, वा बात साची थी। तू काम ना करया करती बैठे। देख। और मेरे ते तन्ने इतनी बड़ी झूठ बोली। या बात साची कि मेरे पे काम ना बने, लेकिन या बात मैं तेरी बात में आ गई। मन्ने के कुछ कोनी कही है सब ते। तेरी मारी मन्ने अपना बेटा का घर उजाड़ दिया। तन्ने इतनी सी भी ना सोची। मैं नू सोचूं थी, मेरी बेटी के साथ है ना अत्याचार हो रहा है। जब मैं तेरे कानी बोलूं थी, पर उरे तो बात ही किमे और हो रही है। सबेर का मन्ने किमे नहीं खाया है। मेरी बहू आगे नू थाली राख्या करती, "ले माँ, इब या खा ले, ले माँ, इब सेब खा ले, ले माँ, इब दवाई ले ले।" और तू, तू इतना सा भी ध्यान ना दे रही मेरे ऊपर। मैं नू सोचूं थी मेरी बेटी में कोई कमी कोनी, पर मैं गलत थी। मेरे संस्कारां में, मेरे प्यार में किते कमी रह गई, जो तेरे जैसी बेटी मिली मन्ने। के करूँ इब? किसे ने कहण जोगी कोनी मैं। हो ले आगे ने। अरे बेटा, मेरी गलती है, मैं मानू हूँ। मन्ने अपनी बेटी की मेर ली हर बात में। मैं गलत थी, मन्ने सारी सच्चाई का बेरा पाट गया। माफ कर दो। माँ, इब तेरे आगी समझ में? समझ में तो आ गई बेटा। तन्ने तो सारी बात मेरी झूठी लागे थी, अब तो सारी बात मान गई होगी या किसी की सै? यो तो बटेऊ भला सै जो कहण तै आ गया, और कोई हो ना इस घर में पाँ भी ना टेके। के करूँ श्याणा, बेटी के मोह में पागल हो रही थी। मैं सोची, इस दुख की घड़ी में जब माँ इसका साथ नहीं देगी, तो कौन रहेगा इसके साथ? तू तो बेटी के मोह में पागल होगी अर इस चक्कर में अपने बेटा का भी उजाड़ दिया। बेटा। गलती मेरे पे होगी जी। माँ बाबू, मन्ने माफ कर दो। बेटी, तू आड़े बैठी रहेगी ना, तेरी किमे इज्जत कोनी। अर मेरी भी बेइज्जती हो है। माँ बाबू की इज्जत बेरा किस तरह बने है? बेटी अपना सासरा घर बसा के दिखावे। फिर तू इसकी बातां में चली गई, तू इसने भुलाई गई। नाना, आप भी माफ कर दो जी। चलो घर। मन्ने तो माफ कर दिया, आजा अपने घर आज, कोई बात कोई नहीं। दाऊ बसा के दिखाइए, जिद मानूंगा तू मेरी बेटी सै। अर आगे तै जे ये गलती तै डांट भी दे, तो मेरे धोरै फोन ना कर दिए। अर आइए ना। आ जाइए। ना तो तेरे इस घर में कोई जगह कोनी। राजी खुशी हो तो सौ बारा, पर नू नहीं। आ जाइए। अर तेरी छोरी का तो बसा दिया। यही कहूँ मैं इसने, चल, बहू ने लेके आऊंगे। मन्ने तेरा घर उजाड़ा था ना, मैं ही बसाऊंगी बेटा। कोई जरूरत कोनी माँ उसकी, फोन आ लिया उसका, आ जाएगी वा। आ जाएगी नहीं बेटा, इसने गलती करी है, पाँव पकड़ के माफी मांगेगी। बाबू, माँ बाप पर गलती हो ही जाया करे, बेटा बेटी भी वही काम करते हैं। ना रे, हम इतने समझदार हो के पागलां जैसी बात कर जा हां, बता। तू हमने तो समझदार ये काम नहीं करने चाहिए थे। समझदार तुम्हारी बहू सै। या तो है ही, स्याणा, बहुत समझदार है मेरी बहू। कितना अत्याचार करया और उसने चूं तक ना करी, पर मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी अपने बेटे के प्यार की। कोई बात ना माँ, ये मायूस ना हो, आ जाएगी वो, तड़के जाके ले आऊंगा मैं। सासू बेटी बना के रखे ने, तो उनमें कद्दे भी रोला नहीं होवे। कोई बात ना बाबू, ये क्यों मेरी माँ ने सुनाने लग रही? समझ में आ गई तो। फिर गलती करेगी भाई। कोनी करेगी। कोनी करूँ, और जै करूँ तो जान तै मार दियो और बोलो। मिलजुल के रहो, अपना घर बसाओ, बालकां ने भी जीण दो। ठीक है। राम राम जी सारयां ने। वीडियो थामने देख ली भाई, इसमें मैंने के दिखाण की कोशिश करी है। देखो, जिस भाण बेटे पर काम नहीं बनता ना, वा सच में नुए बहाने बनांदी हांड्या करे भाई। जिस तरह दिव्या बनाण लाग रही थी, ससुराड़ में काम कोन करे थी, सब पर दाब राखे थी, ना सुसरे की इज्जत, ना सासू की इज्जत, ना पति की इज्जत, तो वह लुगाई बहुत कम घर बसाया करें। और फिर उसकी सह अगर उनके परिवार वाले ले ले हैं, तो भाई फिर तो जमा ए ना बसे। जिस तरह इसमें मंजू जी लेण लाग रही थी, जब उसने आखिरी में पता चल्या कि हाँ, तेरी बेटी गलत है, तब उसका एहसास होया कि हाँ, तन्ने साथ नहीं देना चाहिए था। चलो, उनकी तो सुधर गई, लेकिन इस चक्कर में जब वह पीहर, मतलब अपना ससुराल छोड़ के आड़ा आ जा हैं, तो अपने भाई का, अपनी भाभी का रिश्ता में इतनी दरार ल्या दे हैं कि बाद में वो भरदी कोनी। तो भाई, ऐसा कुछ भी मत करो। और भाई, म्हारी वीडियो तै सीख लागे तो भाई, काम तै नू कहा करें, कोई माड़ा कोनी हुआ करे। इंसान चाम का प्यारा कोनी होंदा, काम का प्यारा हमेशा हो है। तो वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।